अब पत्नी बड़ी गांव में कौन पति? चाय पति की मनोहर पति की दाढ़ी बनावे वाला पति जी। अब ली सबे के फट आई हो। तू अपना मेहरारू के कौन पति हो? आज भर दाढ़ी छिले वाला बुझली। हजाम यस यस ठाकुर जी। हाँ जी तब तो अपना मेहरारू के दाढ़ी बनाओ तो एकदम मसाज करे लो। हाँ हाँ ब्लीचिंग करे लो। हाँ आईब्रो बनावेला आईब्रो। हाँ आई ना रो पिछुआड़िया छील दी। पहले पहले हमारे कॉलम काटना दो। सवेरे सैलून पर छुड़ी कैची घरे बा। अमावस के दिन आ जाई हो। सब छीले के बाद अरे पति माने ब्लेड थोड़ी कहता नहीं, यानी बोलमुआ बड़े बाहर में अब मेहरारू बिया घर में। हाँ कौना मर्द के मन ना के हमार परिवार हमरा संगे रही और कौना परिवार के मन ना जे पतिदेव घरे आके रहती। तो मेहरारू कब कब अपना मर्द के खोजेली सजी? तोर भई रही तब न जानती। अच्छा एकर तो भइल बा ना। अब बताई 48 बरिस के हो गई, आज ले गोहकी एकर पूछ ना धइले से। फट देखई है जवन ही तावता तोन खाली खोद के उठा देता, अतले पूंख देता, भाग जाता। अरे कतना ही तो दुआर कोड़ दे बड़े सो। दुआर ना कोड़त है तार के कोड़ के फट देखई है हित तहर दुआर कोड़त रे सन अतना तहरा दुआर पर ओल बैठल बा। यानी पति प्रदेश पत्नी घर में। कौना मेहरारू का मन ना जे बलमुआ घरे अइती और कौना बलमुआ के मन ना जे फैमिली हमरा संग ही रही। तो मेहरारू कब कब अपना मर्द के खोजेली सजी? प्रधान जी प्रधान जी से पूछ लो। होली में, दिवाली में, छठ में, नवरात्र में, दशहरा में, चाहे लगन में, जब सीजन है तब न खोजिए सर। तो दिवाली में काहे खाती खोजेली सजी? प्रधान जी के मेहरारू खोजेली। आए हाय हाय सब कर बलमुआ आ गई। हाँ प्रधान जी ना होइले ई घर के झोल कहिया झराई। हदी अरखा में मकरी जाल लगल। कोनो के बलमुआ आइल बा एटम बम छोड़ता, कोनो के नागिन पड़ाका। हमरो घरे प्रधान जी रहती तना पड़ाका छोड़ी तो छुड़छुड़ियो तो छुड़छुड़ा ले। का प्रधान जी? हाँ जी सबकर मेहरारू सोचेली। हाँ सबकर बलमुआ आइल बा, कोनो छत पर मोमबत्ती गले बा, कोनो दुआर पर गले बा। हमरो घरवा रही थे ना नादवा पर तो खूंटो पर तो धरी थे। खूंटा पर नाट खूंटा पर दिए ना धरला धराला। हई बड़े परनाथ जी एगो हमरा में इकर मेहरारू के वो खरे पर धरेली। ऊ काहे? जाने जे गोबरवा जानतिया उहे मेहरारू बैठ के रोवतिया और देवर देखले बाजे भौजी बड़ी भाभी काहे रोवतारू हो, कौन बात बका? सवेरे ओई तरह दुआर पर तो देखत हैं जे पूरा गोबर फेंकले बड़ी। 12 बजे नहीं तो देखत हैं जे गोबर उठा उठा के पाथतारू। ए बरा देखत नहीं कगरी बैठ के लेड़ी बटोरतारू। काहे रोवतारू बताओ तो? अरे हम मत रोवाए दादा, हम मत रोवा ना तो हमार मकई के बाल गिर जाई। काहे रोवतारू काहे? ला हम कहतनी भाभी ते कहतरी दीदी। हम तोर दियादी नहीं कि देवर हई रे। एक थप्पड़ मार जे छुल दे लोरे फेंक दे। हैं अब भला चलाक बिया ई देखो तर रुपेश भला चलाक बिया है दीदी के चिन्ह थिया आ लोग ही 3 गो जीजा बड़े लोग। काहे रोता रू पहले ही बताओ। हमर राजा जी, हमर करेजा, हमर सैया जी 3 साल से बाहर बाड़े। हम कितना कहा तनी कि अब रउआ घरे आ जाई आ जाई आ जाई, कहतरन हमर फुर्सत नहीं। अरे कितना रुआ तरुए दादा, बेचारी रोते रोते अलवा गइल बिया। ए पीरा से पीरे बध गइल बिया। बताओ 3 साल से नहीं खाना बताओ ई खेत के काटा सा होई डाबली जाम गइल।
कैसन सरवा तोर बाप बा जो ओकरा से बियाह कर देले बा 3 साल से नहीं खनावत उहे अपना देवर से सुनावती है बेचारी देवर से सुनावती है प्रधान जी पिया परदेश में बस गइल जाके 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 रात दिन याद सतावे बलुआ बबुआ के दादी जी साड़ी हमरा के दिले बानी आ नैनो जी के साड़ी दिले बानी वाह बबुआ के इया जी हमरा के 100 रुपया दिले बानी अब मांगे वाला बेस नहीं जन मिल जाला तो मिल जाला हां जी हम कहेला नहीं जे फुआ के ने बाड़ी आ फूफा के ने बाड़े आ मामा के ने बाड़े आ मामी के ने बाड़ी उलो देबे कोई तो अपने दी अना मन करते दी पिया परदेश में बस गइल जाके पिया परदेश में बस गइल जाके रात दिन याद सतावे बलुआ हो अरे सजनवा हो ओ हो रतिया के नींदी ए सजनवा हो रतिया रतियों के पिया परदेश में बस गइल जाके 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 रात दिन याद सतावे बलुआ हो अरे सजनवा हो ओ हो रतियों के नींदी ए सजनवा हो रतिया के शादी कइला काहे कइला गवाना काहे लगी शादी कइला काहे कइला गवाना काहे लागी शादी कइला काहे कइला गवाना अरे चढ़ली जवानी पिया बनल बिया नवाना चढ़ली जवानी सैया बनल बिया नवाना एतने त दुख में रजबू के हु की बा
दुख बा तोहरे तो हुक बा इतने तो दुख बा तोहरे तो हुक बा इतने ले दुख बा तोहरे तो हुक बा अन्न जल तनी नहीं भावे बलुआ हो। अरे सजनवा हो ओ हो से जिया पर नींदियों परदेसवा में जाके परदेसवा में भुला गइल राजा जी आँखिया के झुलुआ झुला गइल राजा जी आँखिया के झुलुआ झुला गइल राजा जाके परदेसवा में जाके परदेसवा में भुला गइल राजा जी पागल के भेसवा बना गइल राजा जी पागल के भेसवा बना ए रुको ये बबुआ ए सिटी मारबो अतना मार मारब न जे पियास जेबो ए देखी त हमरा कन्हैया के तरफ से असली भगवान दे बड़ा खोचड़ भाई भाई मुअली के मार मार बैसन मारे जे तरह इतना नीमन लगी देखे ये हमरा भगवान के तरफ से काई भगवान कब मजा के भेंटा जैतन ताई 20 रुपया नखन देत काहे कारण जानतन उ कहत रे 20 रुपया दे के अपन बेइज्जती हम करे उनकर इज्जत बाकी ना है 20 रुपया 50 रुपया देवे ला हम जेकर नाम कन्हैया ह ना कहत रे उतना नु 5 देख मांगत रे धी ले लो भगवान ले लो और सब ठीक बनी नु ना कहतर जे गोदी में लेके तब पुरस्कार दिवाबो हाँ अब देखी तो केंगे देता लड़का द भगवान द तिले कम चलाऊंगा 500 बार कहतर के ना 1000 वो ना दी हम जानता नहीं भाई उनका रेट कम नहीं है दे दे भगवान गोल्ड तनी भगवान केहू ने के अंत का बोन के आइल बड़ो और देखी परिवार के सब रुआ के बनी अच्छा बबुआ के फुआ हमार बहन है बहन के तरफ से 1 रुपया पुरस्कार बहन लो हमार बनो रहे नैहर ससुर सबे बनो रहे वाह वाह लेकिन यहाँ का बड़ी दिलदार बानी ई जाने रोलो चाहे जौन को ए सिटियबा तो मारे लगे एने करेजा ढोक तरुआ के ही बैठल बानी चली तक घरे चली तक आई हने आई उहे हमें का हो अरे आई ना महाराज काटे रह के भाई दुनिया में कुछ बा आई हने आई चढ़ी स्टेज पर आई चप्पल खोल दी बाप रे बाप ढेर दिन पाइल बड़े दादा की वही बैठल जला मैदान होकर बैठल बनी की करस आग बानी की करस पानी के करा से आग मांगे के करा से पानी की करस आग बानी की करस पानी
जवान ऊंचा खलगत परी चढ़ब जवान। ए ऊंचा खललत परी चढ़ल बा जवान केहू नाही पास बा मनवा उदास बा केहू नहीं पास बा, मनवा उदास बा। ए माई रुआ जाना तनी कि वहाँ काइल में टांगनवा में कहे क्या होता है कितना दिन के बाद तो रुआ आई बनी केहू नाही पास बा मनवा उदास बा केहू नहीं पास बा, मनवा उदास बा। लहुर दीवारा बनायावे बनौला हो इतना दिन पाइल वाला सुते के मन नहीं करे सुती कुछ ना होई सुती हां तारा का भला वाह ए बलमुआ हो रतियों के निर्दियो रतिया कनी दियो नावे हे करे जाऊ हो रही रहिया तो हरावे हे सजनवा हो रही रहिया तो रखावे हे करे जाऊ हो रही रही दिया छछनावे हे करे जाऊ हो रतिया के याद बड़ी आवे हे बलमुआ हो रही रहिया हे करे जाऊ हो रतिया कनी दियो नावे हे सजनवा हो अरे भौजी भैया का कांची के तेल लगौलू हो अपना सैया के संडा के तेल लगाओ तनी ए बलमुआ हो रति दीदी लगोला बढ़िया अब जाई रहुआ फिर चलिए अब छठ में ठीक नो रोकी पहले वहां क्या होता नहीं घर से निकलो आए ना जी घर से ना एगो उहो रही एगो हमू रहे आए हाय हाय जाई छठ में आ जा जाई जाई ए सुने फिर आ जाए सुनी ना ए अच्छा जाई जाई ए ए बलमुआ हो रतियों के नीति ए बलमुआ हो रतियों के एही में हरि के नाम ला फेर बबुआ से सेवा वाह कहे के बा